أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وعباد الرحمن الذين يمشون على الأرض هونا وإذا خاطبهم الجاهلون قالوا سلاما والذين يبيتون لربهم سجدا وقياما والذين يقولون ربنا اصرف عنا عذاب جهنم إن عذابها كان غراما إنها ساءت مستقرا ومقاما والذين إذا أنفقوا لم يسرفوا ولم يقتروا وكان بين ذلك قواما صدق الله العلي العظيم درود شریف بلند आवाज जोर सां ॾाढा اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد अजीजो दोस्तों ऐं प्यारा भाइरो अव्हां जाॾो क़ुरान पाक जे 19 नंबर पारे मां सूरत अल फुरक़ान मां चंद आयतूं तिलावत कयूं आहिनि अल्लाह ताला मूंखे सही सही बयान करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं अल्लाह तबारक व तआला हर मुस्लमान खे क़ुरान पाक जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। हिन नातुनि सगुरनि जे अंदरि रब तबारक व तआला पंहिंजे बाननि जो बयान फरमायो आहे। दुनिया जे अंदरि हिकिड़ा बाना आहिनि जेके रब रहमान जा आहिनि ऐं ॿिया बाना आहिनि जेके उहे शैतान जा बाना आहिनि। जेके रब साईं जा बाना आहिनि रब साईं क़ुरान पाक में उन्हनि खे कामयाब सॾियो आहे ऐं जेके शैतान जा बाना आहिनि रब साईं क़ुरान पाक में उन्हनि खे नाकाम फरमायो आहे त कॾहिं बि उहे कामयाब थी नथा सघनि। पोइ रब साईं क़ुरान पाक जे अंदरि
पांजे बाणन जा निशान बयान फरमाया हन तमा रब रहमान जा बाना कड़ा हन। शुरू में रब साईं कुरान पाक में फरमाया तो मुझा उहे बाना हन जेके जमीन जे मथा हलंदा हन, आहस्तगीअ सां वॾाई न कंदा हन, तकब्बुर न कंदा हन, फख्र न कंदा हन। ये मुझा बाना हन। तॾहिं सुणे रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मन तवज़्ज़ा लिल्लाह फ़क़द रफ़अहुल्लाह। जेको ज़मीन ते आज़ीअ सां हलंदो आहे रब साईं उन खे बुलंद करे छॾींदो आहे। जेको तकब्बुर ऐं वॾाई कंदो आहे रब साईं उन खे हेठि सटे छॾींदो आहे जो कॾहिं बि उहो इंसान कामयाब थी न सघंदो आहे। वॾाई मुंहिंजे अल्लाह जी आहे। हदीस कुदसी सुनो रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान का रब साईं फरमातो अल किब्रु रिदाई। वॾाई मां रब साईं जी चादर आहे। जंहिं बि दुनिया में वॾाई कई गोया कि मां रब जे चादर में हथ विधाई। मां रब साईं उन खे ऐलान करे चवां थो त तुंहिंजी ऐं मुंहिंजी पाण में जंग आहे। वॾाई खां इंसान बचे, तकब्बुर खां, फख्र खां। आजी इख्तियार करे। अरे मालिक साईं क़ुरान पाक में पहिरें नंबर ते इहो निशान बयान कयो। साफ़ लफ़्ज़न में बयान कंदे फरमाइयो इबादुर रहमानिल्लज़ीना यमशूना अलल अर्ज़ि हौना व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलूना क़ालू सलामा। क़ुरान को पुछदा कयो न त मालिक जा बाना कहिड़ा। अॼु तव्हां सां दुनिया में फ़ख्र ऐं वॾाई में अॼु तव्हां असां पाण खे अकुल वारा समझदा आहियूं त असां ई अकुल वारा आहियूं। पर मालिक साईं क़ुरान में अकुल वारो उन्हनि खे सॼो आहे ॿुध काथे सम्झो कंदे फरमाई अल्लज़ीना यज़कुरून अल्लाह क़ियामन व क़ुऊदन व अला जुनूबिहिम व यतफक्करून फी ख़ल्क़िस समावाति वल अर्ज़ि रब्बना मा खलक़त हाज़ा बातिला सुब्हानक फ़क़िना अज़ाबन नार। अकुल वारा भी उहे सॾिबा जंहिंखे अल्लाह जो क़ुरान अकुल वारो सॾे। अॼु तव्हां असां जे वटि दुनिया समझदा आहियूं, चवंदा आहियूं इहो अकुल वारो आहे। रब साईं क़ुरान पाक में अकुल वारो उन्हनि खे सॼो आहे जेके बीठा आहिनि बि पंहिंजे मालिक खे यादि कंदा आहिनि, वेठा आहिनि बि पंहिंजे मालिक खे यादि कंदा आहिनि। पर जे सुम्हिया पिया आहिनि, पासन ते लेटिया पिया आहिनि, तॾहिं बि पंहिंजे मालिक खे यादि कंदे आसमान ऐं ज़मीन ॾे नज़र करे चवंदा आहिनि रब तो ही अजायो पैदा न कयो आहे। रब साईं तुंहिंजी ज़ात पाक आहे। असां तोखां जन्म जी बाह खां पनाह था घुरूं। अकुल वारा त इहे इंसान हूंदा आहिनि जंहिंखे मालिक जो क़ुरान समझ आहे, उहे ई अकुल वारा आहिनि। तॾहिं मालिक जे क़ुरान चयो इबादुर रहमानिल्लज़ीना यमशूना अलल अर्ज़ि हौना व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलूना क़ालू सलामा। क़ुरान समझ आए तो मोजा बाना हुए तो अकुल वारा इंसान उहे तो
जेके ज़मीन ते हलंदा त वॾाई न कंदा आहस्तगीअ सां आराम सां कंहिंखे ईज़ा न ॾींदा न ज़बान सां कंहिंखे ईज़ा ॾियनि न हथ सां कंहिंखे ईज़ा ॾींदा छो त सुने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो साईं फरमाता अल मुस्लिमु मन सलिम अल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही साईं फरमाता ता में कामिल मुसलमान तॾहिं थी सघिबो आहे जंहिंजे हथ ऐं ज़बान खां ॿिया मुसलमान सलामत ऐं अमन में रहनि अॼु उहो ई इंसान आहे ॿियनि खे ईज़ा थो पहुचाए काॾां जो काॾे तो ॻाल्हाईंदो वधो आहे टोंक करे थो मस्तरी कंदो बीठो आहे ठठोली कंदो बीठो आहे हालांकि मालिक जे क़ुरान समझायो आहे ॿुध कंहिंजा ते सॼो कंदे फरमाई अय्युहल्लज़ीन आमनू ला यसखर क़ौमुन मिन क़ौमिन असा अन यकूनू खैरन मिनहुम रब साईं जो क़ुरान समझाए खबरदार कोई कंहिंजे मथां टोंक न करे ठठोली न करे मज़ाक न करे मथां तव्हां जंहिंजे मथां मज़ाक कयो था मथां रब वटि तव्हां खां इहो भलो न हुजे हमेशा इंसान पाण खे घटि समझे ऐं हर हिक खे ईअं समझे त हे मां भलो आहे सुठो आहे कसे में कसो आहियां त मां आहियां तॾहिं मालिक जो क़ुरान समझाए तो मुंहिंजा माना ज़मीन ते हलंदा आराम सां आस्तगीअ सां हिन सां जो जाल ॻाल्हाईंदा न त सलामा उन्हनि सां सलामतीअ जूं ॻाल्हियूं कंदा कंहिंखे झिणक न ॾींदा ईज़ा न पहुचाईंदा इहे न अल्लाह साईं जा बाना पर मालिक जो क़ुरान अॼोको मौज़ू अल्लाह साईं जा नेक बाना अल्लाह साईं जा उहे बाना जेके मालिक खे यादि कंदा अॼोको मौज़ू इहो ॿिए नंबर ते मालिक साईं जो क़ुरान रात जे वक़्त जी पंहिंजे माण्हुनि जी निशानी बयान कंदे फरमाए तो ॿुध खुदा जो क़ुरान चए तो वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा M-Can Production सुभान अल्लाह चवंदा अञा बि ज़ोर सां सुभान अल्लाह खुदा जो क़ुरान चए तो रात जे वक़्त दुनिया निद्रा कंदी आहे दुनिया आराम कंदी आहे पर मुंहिंजा बाना रात जो थी मां रब साईं खे यादि कंदा रहंदा को अल्लाह खे यादि करे ॾिसे नथा दिल सां ज़बान सां न जब पंहिंजे मालिक खे दिल सां यादि कयो त मालिक क़ुरान में वादो करे तो ॿुधो काथे सॾु कंदे फरमाई फ़ज़कुरूनी अज़कुरकुम वशकुरूनी वला तकफुरून ज़ोर सां सुभान अल्लाह चवंदा हलो न खुदा जो क़ुरान चए तो माना तूं मूंखे यादि कर त मां अल्लाह तोखे यादि करियां जंहिंखे अल्लाह यादि करे पोइ बि इंसान इन्हीअ खे मज़ो न अचे लुत्फ़ न अचे त ॿी कहिड़ी शइ आहे जिथे मज़ो ऐं लुत्फ़ ईंदुसि तॾहिं मालिक जो क़ुरान बि सॾु करे चए तो ॿुध काथे सॾु कंदे फरमाई अय्युहल्लज़ीन आमनू ज़कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा ईमान वारो यादि करो पंहिंजे अल्लाह खे घणे में घणो मालिक खे ॿाॾायो रब जो नालो वठो अल्लाह अल्लाह कंदा कयो अल्लाह ॼाणींदो आहे त असांजे मथां कहिड़ो कमु मुक़ररु थियो आहे न रखियो क़ुरान पाक पुछा कयो अल्लाह जा बाना नेक जिन जे मथां अजीब अजीब शर्त पइजी वञनि पर जे न रखनि त ग़रीबनि ऐं मिस्कीननि में शर्त था लभनि
कुरान पाक जे अंदर वाक़ियो ईंदो आहे यसा अल्लाह जो नबी पैगंबर 85 साल जो पोड़ो थियो रब जिब्रील खे मोकिलियो वञ मुंहिंजे यसा पैगंबर खे चओ त मां रब तोखे पाण ॾे घुरायां थो पर पंहिंजे ई नबूअत जे मथां हिकिड़ो ख़लीफ़ो विहार जा मां पंहिंजे पुट खे पंहिंजे नबूअत जो ख़लीफ़ो विहारियां ऐलान कयो न साईं मुंहिंजो भाइटियो नेक आहे मां उन्ही खे नबूअत जो ख़लीफ़ो विहारियां फरमाई न अर्ज़ कयो मुंहिंजा अल्लाह भला जे लाइ तूं हुकुम करी ऐलान कयो पैगंबर असां पंहिंजी सारी क़ौम घुरा पंहिंजी उम्मत घुरा उनमें ऐलान कर जंहिंमें ॿ शर्त लॻे त उहो तुंहिंजे नबूअत जो ख़लीफ़ो थी सघंदो आहे जंहिंमें शर्त न लॻे त उहो तुंहिंजे नबूअत जो ख़लीफ़ो न थी सघंदो आहे अर्ज़ कयो अल्लाह जे नबी सां साईं कहिड़ा शर्त आहिनि रब साईं क़ुरान में उहे शर्त बयान कया ॿुधो हिकु शर्त रब जो क़ुरान चए थो वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा फरमाई मुंहिंजा हबीब करीम मां उन्ही ॿारनि खां राज़ी आहियां जो दुनिया रात जो निद्रा कंदी आहे पर हे सॼी रात जो थी मां रब खे यादि कंदा रहंदा आहिनि हिकु इहो शर्त आहे त तुंहिंजे इन उम्मत में उहो जान तुंहिंजे नबूअत जो ख़लीफ़ो थी सघंदो आहे जंहिं सारी ज़िंदगीअ में राति जे वक़्त में निंड न कई हुजे सॼी राति जो बीठो पंहिंजे रब साईं खे रिझाईंदो हुजे ऐं ज़िक्र कंदो हुजे ॿिए नंबर ते शर्त मालिक जो क़ुरान पाक बयान करे थो ॿुधो काथे सॾु कंदो फरमाई वल्काज़िमीन अल-ग़ैज़ वल-आफ़ीन अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन रब साईं जो क़ुरान समझाए मां उन्हनि खां राज़ी आहियां जिनखे कावड़ ईंदी आहे त कावड़ खाई छॾींदा आहिनि कंहिं में ऐब ॾिसंदा आहिनि त माफ़ करे छॾींदा आहिनि मां अल्लाह जहिड़े नेकी करण वारे सां दोस्ती रखंदो आहियां हुकुम थियो त पैगंबर सां ॿिए नंबर ते इहो शर्त थी त तुंहिंजी उम्मत में उहो जान हुजे जंहिंखे ज़िंदगीअ में करे कावड़ी न आई हुजे उहो तुंहिंजे नबूअत जो ख़लीफ़ो थी सघंदो आहे शर्त त ॿुधो अॼुकल्ह तव्हां असांजे मथां शर्त हुजनि त ख़बर पइजी वञे अल्लाह जे नबी सलाम सुबुह थी सारी क़ौम घुराई सारी उम्मत वेठी आहे उथी करे ऐलान करे चवे थो ॿुधायो ॿुधायो मूंखे ॿिनि शर्तनि जे जान जी ज़रूरत आहे हिकु शर्त आहे त जे सारी ज़िंदगीअ में रात जे वक़्त में निंड न कई हुजे सॼी राति बीठो रब खे यादि कंदो हुजे ॿियो शर्त आहे त कॾहिं ज़िंदगी में कॾहिं उन खे कावड़ न आई हुजे ॿुधायो तव्हां मां केरु आहे किताब लिखनि था तफ़सीर मारिफुल क़ुरान लिखंदो आहे हिकु नौजवान थी बीठो अञा जो नज़र करण त पटकनि जूं लीड़ा लड़किन थियूं कमीस खे टोपा ॾिना पिया आहिनि पेरनि में जुती कोन्हे पेर उघाड़ो आहे उथी करे ऐलान करे चवे थो अना ओ यसा अलैहिस्सलाम मां जेको आहे शर्तनि वारो जान आहियां अल्लाह जे नबी फरमादा इहो केरु आहे चयो साईं हे फिलाणो नालो अथसि ग़रीब ऐं मिसकीन आहे मज़दूरी कंदो आहे साईं हे जेको सॼो ॾींहुं मज़दूरी करे राति जो हिनखे निंड ईंदी हूंदी हिन में इहे शर्त नथा लॻनि पर जे साईं निंड जो पतो हूंदो मज़दूरी कंदा आहिनि माण्हू जेको राति मज़दूरी पूरी न ॾींदा आहिनि पोइ लाज़मी खे कावड़ी ईंदी हूंदी साईं में शर्त इहे नथा लॻनि अल्लाह जे नबी फरमायो तूं वेही रहो तूं मज़दूर ग़रीब मिसकीन आहे तो में इहे शर्त नथा लॻनि उहो अल्लाह जो मानो वेही रहियो वरी ॿियो ॾींहुं थियो ऐलान थियो त ऐलान कर
वरी भी ऐलान कई बिनी शर्तन जो सागो जान थी बीठो। रब संग कुरान पाक में उन्हीं जान जो नालो ॿुधायो ॿुधो। खुदा जो कुरान चतो व इस्माईल व इदरीस व ज़ल किफ़ल कुल्लुम मिनस साबिरीन। ओ मुजा हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्माईल ज़बीहुल्लाह भी नबी थी गुज़रो थी, इदरीस अलैहिस्सलाम भी, पर इन्हीं जो नालो ज़िल किफ़ल हुयो त गरीब मिस्कीना मज़दूरी कवारो। पर मां मालिक नी में 2 शर्त रखा है। ॿिए ते पैगंबर असांखे हुक्म थियो ख़बरदार नी गरीब मिस्कीन खे हेठ न विहार जा। मां रब अर्श ते नी जे ख़िलाफ़त जो फ़ैसिलो करे छॾियो आहे। अल्लाह अदा जे मेहरबानी रखंदो आहे त ग़रीबन ऐं मिस्कीननि में रखंदो आहे। दीन जी ख़िदमत करण वारा भी मिस्कीन ऐं ग़रीब हूंदा। तॾहिं मुंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया बदा अल इस्लाम ग़रीबा। साईं जन फरमाता इस्लाम शुरू भी ग़रीबन में थियो आहे, रहंदो भी ग़रीबन में। मुंहिंजे नबी करीम साईं फरमायो फतूबा लिल ग़ुरबा। क़यामत ताईं मां मोहम्मद जी मुबारक भी ग़रीबन खे आहे। गरीब मिस्कीना पर अल्लाह केड़ा शर्त रखा है। तेरे मालिक जो कुरान भी चवंदो जैसा मुझी मेहरबानी। तेरे खुदा जो कुरान सद करे चे तोफानो कुरूली आया करकम वशकुरूली वला तकफुरून। बांधो तव्हां मांखे यादि कयो त मां अल्लाह तव्हांखे यादि कयो। अल्लाह जा नबी हज़रत अयूब अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी पैगंबर सारे जिस्म के जीत वठी विया। 7 साल रात्र जा ॿाहिर पिया। बीबी मोहतरमा बीबी रहीमा हज़रत अयूब अलैहिस्सलाम जी घरवारी हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जी पोटरी अर्ज़ करे थी अल्लाह जा नबी छो नथो दुआ घुरे ये तकलीफ़ दूर करई। अर्ज़ करे तो अयूब अलैहिस्सलाम ओ बीबी मोहतरमा मां कीअं पंहिंजे मालिक खे अर्ज़ कयां। ख़ुदा जो कसम मूंखे जेको 7 सालनि में मज़ो आयो आहे त पहिरियों 70 साल में त मां अयूब खे मज़ो ई कोन आयो हो। बीबी मोहतरमा अर्ज़ करे अजीब तो ॻाल्हि करी पियो आहे ॿार जंग में जीत सारे जिस्म जो गोश्त खाई आ थी हदन जो ढांचो रहियो आहे। चए तो त हाणे मूंखे मज़ो थो अचे। चवण लॻो ख़ुदा जो कसम के मौत माल हो मिल्कत ही वक़्त न मिलंदो जो पंहिंजे मालिक खे यादि कया। हाणे बीमार पियो आहे पंहिंजे मालिक खे यादि कंदो वञी रब जे यादि करण में ई त मायूब खे मज़ो आयो आहे जो इन बि कंहिं शइ में मायूब खे मज़ो कोन आयो हो। को अल्लाह खे यादि करे त ॾिसे नथा। तॾहिं मालिक जो कुरान बि चए थो ईमान वारे जी दिलि खे आराम ऐं सुकून सही कई शइ सां फरमाई लगा बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। खबरदार ईमान वारे जी दिलि खे आराम ईंदो आहे त अल्लाह जे ज़िक्र सां ईंदो आहे। अर्ज़ कयमि उहो ग़रीब ऐं मिस्कीन में 2 शर्त लधा। खबर पई शैतान खे शैतान इंसान जो दुश्मन आहे। रब साईं कुरान पाक में खबरदार कया ॿुधो काथे सद कंदे फरमाई अय्युहल्लज़ीन आमनु दुखुलू फिस्सिल्मि काफ़ा वला तत्तबिउ खुतवातिश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन। रब साईं जो कुरान समझाए तो ईमान वारो इस्लाम में पूरे जो पूरा दाखिल थी वञे। ईअं न त नेकीअ ॾे बि अॻ में त बुराईअ ॾे बि अॻ में। अल्लाह खे अदा
अड़े नेकी करण वारे जी काई जरूरत न हूंदी आहे। जेको बुराई ते भी हुजे वरी नेकी ते भी हुजे, बानो हुजे त ख़ालिस हिकिड़ो अल्लाह जे लाइ हुजे। छो त मालिक साईं जो क़ुरान सम्झाए थो, ॿुध कंहिंजा त मालिक जो क़ुरान चए थो वक़ालू लन यदखुलल जन्नत इल्ला मन कान हूदन औ नसारा तिल्क अमानियुहुम कुल हातू बुरहानकुम इन कुंतुम सादिक़ीन। रब साईं जो क़ुरान चए तो यहूदी दावा करण लगा त असां ई जन्नत में वेंदासीं, नसारा चवण लगा असां जन्नत में वेंदासीं। मालिक जो क़ुरान चए तो ये इन्हनि जूं सदाहन साईं भला जन्नत में केरु वेंदो? रब जो क़ुरान चए तो बला मन अस्लम वजहहू लिल्लाहि व हुव मुहसिन। खुदा जो क़ुरान चए तो उहो ई जन्नत में वेंदो जेको पंहिंजो सिधो सो पंहिंजे मालिक सां सचो हूंदो आहे। अदा सचाई सां सभु कुझु इख़लास सां, उहो मानो अल्लाह खे सचो हूंदो आहे जेको हर हाल में पंहिंजे मालिक सां सचो हुजे। तॾहिं रब जो क़ुरान बि चए थो या अय्युहल्लज़ीन आमनू दुखुलू फिस्सिल्मि काफ़ा वला तत्तबिउ खुतवातिश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन। जोर सां सुभान अल्लाह बताओ, कसुदी लॻे हा सवाब मिलंदो, पोइ खीसनि में खणंदो, फाटी पवंदो खीसा। हा ईअं ॾाढा सभई सुभान अल्लाह चओ। क़ुरान सम्झाए तो ख़बरदार तव्हांजो शैतान दुश्मनान जी ताबेदारी न कजो, छो त शैतान इंसान जो चिटे में चिटो दुश्मन आहे। कोई चवे त मूंखे शैतान मां फ़ाइदो मिलियो आहे, कॾहिं न थियो। छो त बस क़ुरान पाक में बि ॻाल्हि सम्झायो ॿुधो, कहना तो सब कदो फरमाइया वमा यइदुहुम शैतान इल्ला गुरूरा। वरी सुभान अल्लाह जी ॿोली तव्हां खां हली थी वञे। हा ईअं टोटरी न थियो, सुस्त न थियो। हा वरी बि ज़ोर सां सुभान अल्लाह। क़ुरान शरीफ समझाए तो ख़बरदार शैतान तव्हां सां वादा कंदो, तव्हांखे उमेदा ॾेखारींदो, पर धोखे खां सवाइ नुक़सान खां सवाइ तव्हांजो कुझु हासिल कोन थींदो। शैतान इंसान जो दुश्मन आहे, नेकीअ जे सूरत में बि दुश्मनी कंदो आहे। किदाल कंदा रात जो वक़्तु आहे, बरात जो वक़्तु आहे, पोड़ो अची ॾाढ़ी वारो ॿार लठड़ी खणी करे निकितो आहे, पोड़ा कारे तो निकिरे चे तो तहजुद नमाज ला, पोड़ा रात जो नमाज पढ़दा जवान न दा। केड़ो कम जवानन जो नमाज पढ़ण सां? हालांकि अल्लाह जो क़ुरान समझाई दुआ बुद्धई काते मालिक साईं सद करे फरमायो या अय्युहल मुज़म्मिल قم الليل إلا قليلا نصفه أو انقص منه قليلا أو زد عليه ورتل القرآن ترتيلا। पैगंबर साईं खे हुकुम थियो, मुंहिंजा हबीब करीम चादर वेहण वारा अधु रात जो थी दुनिया मस्जिद में पहुचाया, थोड़ो सवा थी वेठो, मस्जिद में अची पहुचाई, पोड़ा हाणे अंदर छॾिया कि न हितां हलियो वेंदे बस अब्बा महिरबानी तुंहिंजी, हाणे फर्श लॻल आहे, हाणे तिरकण जी जाइ कोन्हे का, असां तो महिरबानी कई, रब तोखे बहरा ॾींदो, रब तोखे सवाब ॾींदो। वो जान खिली करे चवे तो सवाब कीअं, मां तोसां पंहिंजी दुश्मनी पूरी थो कयूं वञा। पोड़े पहुंची बख विदुस यार हीअ कीअं ॻाल्हि तो करी, मां त केतिरो दफ़ा किरां, मूंखे त अञा तकलीफ़ पहुचे, पर
तो खणी करे पहुचायो आ मां तोखे दुआयूं कयां तो तूं चवे तो मां दुश्मनी तो पूरी कयो वञा या मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे चवण लॻो तूं मूंखे नथो सुञाणे जे ॻाल्हि त ॿुधो ओ जॾहिं तूं पहिरें दफ़े सां किरे त रब साईं तुंहिंजे लाइ 25 निमाज़ां लिखाए छॾियूं वरी ॿीहर किरे त 50 निमाज़ूं थी वयूं 30 जॾहिं किरे त 75 थी वयूं मां सम्झो ओ पर तूं त मज ताईं 15-20 दफ़ा करंदे 1000 नेकियूं कमाईंदे पोइ मां पढ़ो ते खणी तोखे हिते पहुचाए 75 खां वधीक मां तोखे नेकियूं कमाइण कोन ॾिनियूं आहिनि अर्ज़ कया त यानी इन सूरत में बि जेको आहे त शैतान अची करे छा कंदो आहे हमलो कंदो आहे ऐं नेकी करण न ॾींदो आहे नेकी जे सूरत में बि जेको आहे दुश्मनी पूरी कंदो आहे तॾहिं मालिक जो क़ुर बि सॾु करे चए थो कंहिंजे ते सॾु कंदे फरमाई वमन यत्तखिज़ शैतान वलिय्यन मिन दूनिल्लाहि फक़द खसिर ख़ुस्रानन मुबीना जे रब खे छॾे करे शैतान सां दोस्ती रखी रब जो क़ुर चए थो उन जो चिटे में चिटो नुक़सान थी वियो हित भी नुक़सान वारो आहे त आख़िरत में भी नुक़सान वारो आहे शैतान जे दोस्ती खां इंसान बचे अदा अर्ज़ कया शैतान इंसान सां हर सूरत में मलहा कंदो मौत जे वक़्त में भी अची मल करे किताब वाक़ियो लिखनि था हिकिड़े बुज़ुर्ग अल्लाह जे बाने नेक ते मौत आयो सकरात अची लॻी मतो मुरीद ख़ादम जे सामने वेठा कलमा पढ़नि था तॾहिं सुणे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो साईं जन फरमाता था लक़िनू मौताकुम बिला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं जन फरमाता तामो के सकरात लगे तो मथो वेही करे कलमा पढ़ंदा कयो मन तव्हांजे कलमे खे ॿुधी करे हो बि कलमा पढ़ी करे मुस्लमान थी वञे ऐं ईअं नबी साईं जन मना फरमायो आहे त तव्हां मां कंहिंखे सकरात लॻे पोइ मथो वेही करे चयोसि त कलमो पढ़ मथां मौत जे सख़्ती जे करे इनकार थिए त काफ़िर थी करे मरी न वञे तंहिंजे करे उन खे चइबो नाहे मथो वेही कलमा पढ़बा आहिनि मन तव्हांजो कलमो ॿुधी करे हो बि कलमो पढ़ी करे मुस्लमान थी करे राही थिए हाणे मुरीद ऐं ख़ादिम बुज़ुर्ग जे मथां वेठा कलमा पढ़नि था पर बुज़ुर्ग जे ज़बान ते हिकिड़ो फारसी में लफ़्ज़ जारी आहे चए तो न में पज़ीरम मां क़बूल नथो कयां मां क़बूल नथो कयां मुरीद ऐं ख़ादिम हैरान थी विया यार असां वेठा कलमा था पढ़ूंसि हे चवे तो मां क़बूल नथो कयां रोइनि था थोरी देरि खां बाद होश में आयो ॾिसे त सभई रोअनि था चवनि तो छो था रो चए रो असां इन जे करे था त असां कलमा पढ़ूं था तूं चवे पियो न में पज़ीरम मां कलमो क़बूल नथो कयां बुज़ुर्ग चवण लॻो मां त तव्हांखे जवाब न ॾिना पढ़ो त असां तुंहिंजे मथां पिया बाक़ी तो कंहिंखे जवाब ॾिनो अल्लाह ॼाणींदो बुज़ुर्ग चवण लॻो ॻाल्हि ॿुधो जॾहिं मूंखे सकरात जी लॻी मूंखे उन ॾाढो परेशान कयो ॾिठमि त को नौजवान ओ जग शीशे जो पाणीअ सां भरियूं मुंहिंजे मथां अची बीठो मूंखे चए त पाणी पींदे मां चयोमांसि हा मां पाणी पींदुमि मूंखे चए मां गिलास में पाणी विधो अथई हाणे वठी मूंखे ॾे थो हेठां मुंहिंजो हथु पियो आहे मथोनी जो हथु पियो आहे मूंखे चवंदो आहे पाणी तरी ॾींदो मां जॾहिं मुंहिंजो हिकिड़ो शर्त क़बूल कंदे मां चयोमांसि हिकु शर्त छा सभ शर्त तुंहिंजा क़बूल छो त मां उन जे प्यास में शिदत में मजबूर आहियां मूंखे चवण लॻो वधीक शर्त न थी हिकिड़ो शर्त थी तरफ़ जी ज़ात शिरक कर त मां पाणी ॾियां पोइ मां लताणी गिलास खे चयोमांसि न में पवी मूंखे इहो तुंहिंजो शर्त क़बूल न आहे शैतान जेको आहे मौत जे वक़्त में बि अची करे हमला कंदो आहे वकीलनि जो बि वकील आदा अॻु के ख़बर पई शैतान खे त ग़रीब ऐं मिसकीन मज़दूरी करण वारो वक़्त जे नबी जे नबूअत जो ख़लीफ़ो थियो आहे सारा शैतान दरिया कुलज़ुम जे ॿेट जे अंदरि कठे कई सभिनी खे चए ॻाल्हि ॿुधो ॿिया बि नेकी जा कम थिया पर अहिड़ो नेकी जो कम कॾहिं न थियो आहे जो ग़रीब ऐं मिसकीन मज़दूरी करण वारो ज़िलकिफ़िल हज़रत ईसा पैगंबर जे नबूअत जो ख़लीफ़ो थियो
हाणे हिम्मत कयो ही के रात जो निंड करायो त जीअं शर्त ख़त्म थिए त खिलाफत ख़त्म थिए। सभई शैतान ॿाहिरां ॿधी करे चवनि था वॾे शैतान खे ओ तूं असांजो साईं, तूं असांजो गुरू, तूं असांजो उस्ताद, ख़ुदा जो कसम जंहिं कम चवे असां करे सघंदा आहियूं। असां सॼी राति जो घुमंदा रहंदा आहियूं, सारी दुनिया निंड्रा कंदी आहे, पर इहो मिस्कीन ग़रीब बीठो पंहिंजे रब खे यादि कंदो रहंदो आहे। असांजी त भेड़ी न थी। शैतान चयो भला मूं पाण थो वञा। वॾो शैतान इंसान जो दुश्मन आदा। भला आदम अलैहिस्सलाम तव्हां असांजे अबे सां दुश्मनी कई, तव्हां असां सां ख़ैर ख़्वाही कंदो। शैतान सोचो त इहो जेको अल्लाह जो वली राति जो निंड थो करे, ॾींहं जो 2 कलाक निंड कंदो हो, 12 खां वठी 2 बजे ताईं 2 कलाक निंड कंदो हो। बाक़ी जेको आहे सॼो ॾींहुं दीन इस्लाम जे ख़िदमत में ऐं राति जो बिही करे पंहिंजे रब खे यादि कंदो। शैतान सोचियो जेका 2 कलाक ॾींहं जो निंड थो करे न, इहा निंड न जी विञाइचा। लाज़मी आहे जे गुज़िरियल राति निंड न कई, वरी ॾींहं जो निंड न कई, इनखे राति जो निंड ईंदी, निंड ईंदी वेंदी, शर्त ख़त्म थी वेंदो, खिलाफत ख़त्म थींदी, मां पंहिंजे प्रोग्राम में कामयाब थींदुसि। अल्लाह जो वली 12 बजे जो अची सुम्हियो मस। शैतान पोड़े इंसान जी सूरत वरिती, लठड़ी खे कमज़ोर ऐं हीणो थियो। वरी अल्लाह जो वली फिल कफ़र जो दरवाज़ो खड़काई। अल्लाह जो वली फरमातो मन दकल बाब, दरवाजे खे खड़काइण वारा केरा? हे दाह करे रोई करे चए थो अन मज़लूमुन शेखुन कबीरुन, मां हिकिड़ो मज़लूम आं, पोढ़ो आं, वॾी उमिरि जो आहियां, ज़ईफ़ आं। अल्लाह जो वली डुकी अची दरवाज़ो खोले, ॾिसे त पोढ़ो रोए थो बीठो। पोढ़ा छो थो रोए? पोढ़ो रोअण खां बस ई कोन थो करे। वॾियूं दिलजाई ॾिनई पर पोढ़ो रोअण खां बस नथो करे। आख़िर भाकुर में विझी अल्लाह जो वली पोढ़े खे वठी आयो, अची विहारियसि खट ते। पोढ़ा छो थो रोए? कंहिं तोसां ज़ुल्म कयो आहे? ॿुधा, पोढ़ो रोअण खां बस नथो करे, छो त वक़्तु विञाइणो न हिनखे। आख़िर सुनका भरींदे पोढ़ो चवण लॻो साईं मां पोढ़ो कबीर, मां कुराड़ो ज़ईफ़ कमज़ोर, मां सां मातम ज़ुल्म कया कर, मुंहिंजे मिल्कियतनि ते कब्ज़ा करे आ। ओ साईं मुंहिंजूं नियाणियूं ज़ोरी खणी वञी पंहिंजी वेठा आहिनि, मुंहिंजे जा जी घर जी जा मां तो जेको आखसि थो मां तोॾे दा खणी आयो आहियां। अल्लाह जे वली अचिसि पोड़ा, पोइ सुबुह अचिजांइ, मां तुंहिंजे माइटनि खे घुराए तोखे तुंहिंजा हक़ वठी ॾींदुसि। चयसि हीअ ॻाल्हि त ॿुध, हीअ ॻाल्हि त ॿुध। वठी जो किसा कहाणी शुरू कई त बेपारी जी आज़ान मिली वई। अल्लाह जे वली अचिसि, हाणे सुबुह अचिजांइ त मां तुंहिंजे माइटनि खे घुराईंदुसि। शैतान सोचियो अॼु या ॾींहं जी बि निंड विञाए आयो हुअसि, राति हिनखे ज़रूरु निंड ईंदी। पर रब साईं जो क़ुरान पाक बयान कंदो आहे त मां उन्हनि खां राज़ी आहियां। साईं कहिड़नि खां राज़ी आहियां? रब जो क़ुरान चए थो वल्लज़ीन यबीतून लिरब्बिहिम सुज्जदन व क़ियामा। क़ुरान चए थो मां उन्हनि खां राज़ी आहियां जो दुनिया निंड्रा कंदी आहे, बीठा मां रब खे यादि कंदा आहिनि। शैतान सॼी राति जो फिरंदो रहियो, अल्लाह जो वली सॼी राति जो बीठो पंहिंजे मालिक खे यादि कंदो रहे थो। सुबुह थी वई, शैतान ॾिठो अल्लाह जे वली राति जो निंड न कई, सॼी राति बीठो पंहिंजे मालिक खे राज़ी थो करे, मालिक जी निमाज़ थो पढ़े। शैतान सोचो अॼोके ॾींहुं जेको अचे थो न, इहा निंड न जी विञाया। अल्लाह जे वली सुबुह जो ॾींहुं पोढ़े जो इंतज़ार कयो, पर पोढ़ो कोन आयो, पोढ़ो ज़ाहिरी कोन थियो। अल्लाह जो वली वक़्त खां बाद अची आराम जे लाइ घर पहुतो। पोढ़ो साॻी सूरत वठी करे अची पहुतो, दरवाज़ो खड़काई। अल्लाह जे वली दरवाज़ो खोलियो। पोढ़ा मां जो तोखे चयो त सुबुह अचिजांइ त तुंहिंजे माइटनि खे घुराए तोखे तुंहिंजा हक़ वठी ॾींदुमि। शैतान वॾो अटकीली आहे, वॾो वकीलनि जो बि वकील आहे। चए थो साईं ॻाल्हि ॿुध, सुबुह तूं वेठे मुंहिंजा माइट बि आया हुआ, जेसीं ताईं तूं वेठे त मूंखे चवनि पिया पोड़ो तोखे तुंहिंजा हक़ ॾियूं था,
वेठे हे ॾियो ॾियो कन पिया हाणे जो तूं हेॾे आयो आहे त वरी इनकार कयो त साॻी मां तोॾे ॾांहुं खणी आयो आहियां। अटकल अल्लाह जे वली चयुसि शैतान भला पोइ सुबुह पोड़ा पोइ सुभाणे तूं अचिजांइ। चए थो साईं हीअ ॻाल्हि त ॿुध हीअ ॻाल्हि त ॿुध। ॿिए ॾींहं बि ड्रिघियूं कहाणियूं शुरू कयईं त ॿिए ॾींहं ॿिए पर इजाज़त मिली वई। अल्लाह जे वली चयुसि भला पोइ सुबुह अचिजांइ। चए ठीकु आहे मां सुबुह ईंदुमि। शैतान सॼी राति फिरे थो त मन हिनखे निंड अचे पर सॼी राति जो बीठो पंहिंजे रब खे यादि कंदो आहे। जंहिंसां मालिक जी महिरबानी हूंदी आहे उनखे दुनिया जा थक करे बि असर कोन कंदा। अर्ज़ कयां सुबुह थी अल्लाह जे वली इंतज़ार कयो पर पोइ वरी बि कोन आयो। वरी अची करे सुम्हियो। अल्लाह जे वली घर वारनि खे चयो ॻाल्हि ॿुधो मूंखे काफ़ी ॾींहं थिया काफ़ी रातियूं थियूं मां निंड न कई आहे। हाणे जेकॾहिं कोई बि अचे उनखे ईअं चइजो त शाम मुलाक़ात करे। शैतान सोचियो त अॼु बि निंड विञायासि। वरी आयुसि घर वारनि चयोसि पोड़ा वाह जो वक़्तु तो लधो आहे हाणे शाम मुलाक़ात कजांइ। शैतान सोचियो त हाणे वारो आहे। बादवान खां हवा जे सूरत थी करे मथो वञी करे वेठुसि। सोचे हिनखे गड़ी निंड वठे त हिनखे धकां हिकदमि उथी पवंदो। कावड़ अची वेंदसि। कावड़ जे अचण जे करे बि शर्त ख़तम थी वेंदो ख़िलाफ़त ख़तम थींदी मां पंहिंजे प्रोग्राम में कामयाब थींदुमि। हाणे गड़ी निंड वरितो। शैतान धकायो। अल्लाह जो वली जागी पियो। हीअं जो ॾिसे त पोड़ो वेठो आहे कुंडी बि बंदि पई आहे। पोड़ा कुंडी बंदि पई आहे तूं काथो आहीं? चए मां बादवान खां आयुमि। खिली करे अल्लाह जो वली चवेसि थो मां तोखे हाणे सुञातो आहे त तूं शैतान आहे पर ख़ुदा जो कसम आहे मूंखे तुंहिंजे मथां कावड़ कॾहिं कोन ईंदी आहे। पाण बि चए थो मां उन खां राज़ी आहियां। साईं कहिड़े खां फरमाई वल काज़िमीन अल गैज़ वल आफ़ीन अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। क़ुरान चए थो मां उन खां राज़ी आहियां जिनखे कावड़ ईंदी आहे त कावड़ खे खाई छॾींदा आहिनि। अर्ज़ कयुमि अल्लाह जा बाना उहे थींदा आहिनि जेके मालिक जे हुक्म ते जी जी कंदा आहिनि। तॾहिं मालिक जो क़ुरान चए थो इबादुर्रहमानिल्लज़ीन यमशूना अलल अर्ज़ि हौना व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलूना क़ालू सलामा। क़ुरान चए थो मुंहिंजा उहे बाना आहिनि जेके ज़मीन ते हलंदा आहिनि त आराम सां हलंदा आहिनि। जे हुन सां जाल ॻाल्हाईंदा आहिनि त सलामती जो लफ़्ज़ सलाम चवंदा आहिनि। तॾहिं क़ुरान पाक में रब साईं बि सलाम जो हुकुम कयो आहे। हदीस पाक में या मुंहिंजो सोर बि करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था साईं फरमाता अक्सिरू बिस्सलाम सलाम में घणाई कंदा कयो घणे में घणो कबे खे सलाम ईंदा कयो। जॾहिं कलमे पाण वारो चवंदो आहे अस्सलाम अलैकुम वालेकुम अस्सलाम जवाब में चवंदो आहे जॾहिं पाण में कबे को सलाम जूं दुआयूं घुराए रब अर्श ते ऐलान करे चवंदो आहे सलामुन क़ौलन मिर रब्बिर रहीम। ओ जे मानो तव्हां हिक ॿिए खे दुआयूं सलामती जूं कयो था मां अर्श ते ऐलान कयां थो मां रब तव्हां ॿिन्ही खे सलामत रखी छॾियो आहे। अल्लाह जी अदा दीन इस्लाम में वॾी महिरबानी रखी अथई ऐं तव्हां असांखे एॾे ख़्याल ई कोन वेंदो। तव्हां असांखे दुनिया जूं ॻाल्हियूं घणियूं ईंदियूं आहिनि पर दीन इस्लाम जूं ॻाल्हियूं न ईंदियूं आहिनि ऐं अल्लाह उन खां राज़ी आहे जंहिंमें दीन इस्लाम जूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि। तॾहिं मालिक जो क़ुरान बि चए थो अल्यौमा अकमलतु लकुम दीनकुम वअतममतु अलैकुम निअमती वरज़ीतु लकुमुल इस्लाम दीना। क़ुरान चए थो मां इन जे करे राज़ी आहियां तव्हां खां जो तव्हांखे दीन इस्लाम अता कयो आहे ऐं दीन इस्लाम जे लाइ तव्हां असांखे ॼाण ई कोन्हे का दुनिया जी वॾी ॼाण आहे। वुज़ू कंदा वुज़ू जे करण जो सही तरीक़ो न अल्लाह ॼाणींदो आहे। सो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो
साईं जन फरमाता वमन तवज़्ज़ा फअहसनल वुज़ूअ, उन्हीं शख्स जो वुज़ू भी कयो पर सुहिणो वुज़ू कयो अथई। सहाबा किराम अर्ज़ कनि था मा अहसनुल वुज़ू, साईं सुहिणे में सुहिणो वुज़ू कहिड़ो आहे? साईं जन फरमाइनि था हर उज़्व जे धण जे वक़्त में मालिक खां दुआ घुरंदो वञे त इहा सुहिणे में सुहिणो वुज़ू हूंदो आहे। तारियूं यादि ई न ईंदी कहिड़ो कमु असां जे इहे मुला ॼाणनि, पाण ॼाणनि, मौलवी ॼाणनि। हिकु हिकु उज़्व धण जे वक़्त में सुहिणे अरबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआयूं सेखारियूं। तॾहिं सुहिणे अरबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं जन फरमाइनि था जॾहिं तव्हां 20 ताईं हथ धोइण खां बाद में हाणे गुरड़ी करणु शुरू कई अथव। जॾहिं वात में पाणी विझो गुरड़ी करण लाइ, उन वक़्त में हीअ दुआ घुरदा कयो। साईं जन फरमाइनि था इहा दुआ घुरदा कयो, चवंदा कयो अल्लाहुम्मा रुज़्क़नी रिज़्क़न हसनन वासिअन तय्यबा। दुआ घुरबी अल्लाह मुंहिंजे न वात में रिज़्क़ सुहिणो कुशादो ऐं पाक नसीब कजा। अल्लाह मांखे जेको आहे बुराई बुरे ऐं जेको आहे त हराम रिज़्क़ खां अल्लाह साईं तूं पनाह ॾिजा। इहा दुआ घुरबी आहे गुरन करण जे वक़्त में। जॾहिं नक खे पाणी ॾिबो आहे, मुंहिंजे सुहिणे रबी करीम साईं दुआ सेखारी आहे। ॿुध साईं फरमाता जे नक में पाणी ॾियो, उन वक़्त में दुआ घुरदा कयो था अल्लाहुम्मा रहिनी राइहतल जन्नत वला तुरहिनी राइहतन नगार। ओ मुंहिंजा अल्लाह मुंहिंजे नक में जन्नत जी बोए नसीब कजाए, रब जहन्नम जी बोए मांखे नसीब न कजा। हर उज़्व जे वक़्त में सुहिणे अरबी साईं जन दुआयूं सेखारियूं। हलो गुणन करण खां बाद में हाणे माण्हू मुंहं खे धोए थो, इन वक़्त में दुआ घुरे। साईं फरमाता दुआ घुरदा कयो, चवंदा कयो अल्लाहुम्मा बय्यिज़ वजही यौम तबयज़्ज़ु वुजूह व तस्वद्दु वुजूह। ओ अल्लाह मुंहिंजे मुंहं खे अछो कजा, जहिड़ी केतिरनि जा मुंहं अछा हूंदा ऐं केतिरनि जा मुंहं कारा थी वेंदा। रब क़यामत वारे ॾींहुं मुंहिंजे मुंहं खे अछो कजा, सफ़ेद कजा। मुंहं धोइण जी दुआ। हलो मुंहं धोइण खां बाद में सॼे हथ खे धोईंदो पूरो ठूठ ताईं। इन वक़्त में दुआ सुहिणे अरबी करीम साईं सेखारी। साईं फरमाता इन वक़्त में दुआ घुरदा कयो, चवंदा कयो अल्लाहुम्मा आतीनी किताबी बियमीनी वला मिन वराए ज़हरी। ओ मुंहिंजा रब क़यामत ॾींहुं मांखे अमाल नामो ॾिजा त सॼे हथ में अमाल नामो नसीब कजा। क़यामत ॾींहुं जंहिंखे सॼे हथ में अमाल नामो मिलियो न, ख़ुदा जो क़ुरान चए थो फसौफ युहासबु हिसाबन यसीरा, पोइ जल्दी जो मां मालिक हिसाब ई आसान करे छॾियो। दुआ घुरबी अल्लाह मांखे जेको आहे अमाल नामो ॾिजाए, सॼे हथ में ॾिजाए, पुठी पोयों मांखे न ॾिजाए। सॼे हथ में अमाल नामो जन्नत खे मिलंदो। खबो हथ धोइजे, उन वक़्त में दुआ घुरजे। सुहिणे अरबी करीम साईं समझाई। साईं फरमाता खबो हथ धो, उन वक़्त में दुआ घुरदा कयो त अल्लाहुम्मा ला तुतीनी बिकिताबी बिशिमाली वला मिन वराए ज़हरी। रब खबे हथ में मांखे अमाल नामो न ॾिजा, रब सॼे हथ में अमाल नामो ॾिजा। अल्लाह मांखे खबे हथ में अमाल नामो न ॾिजा, छो त जंहिंखे खबे हथ में अमाल नामो मिलियो उन जे लाइ फ़ैसिलो जहन्नम जो थी वेंदो। अल्लाह सभिनी खे क़यामत ॾींहुं अमाल नामो सॼे हथ में नसीब फरमाए। आमीन चओ। अर्ज़ कयुमि हाणे खबो हथ विधो अथई, उन खां बाद में मथे जो मसा थो करे। मसा करण जे वक़्त में मुंहिंजे सुहिणे रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ सेखारी आहे। ॿुध साईं फरमाता दुआ घुरदा कयो अल्लाहुम्मा ज़िल रासी यौम ला ज़िल्ल इल्ला ज़िल्ल अर्शिका। ओ मुंहिंजा रब क़यामत ॾींहुं मुंहिंजे मथां पासो कजां, मुंहिंजे मथे ते पासो कजां, जंहिं में कोई पासो न हूंदो, अर्श अज़ीम जो पासो हूंदो। अल्लाह मुंहिंजे मथे ते उहो पासो कजां,
अर्श अज़ीम जो पाशो नसीब कजा। उन्हीं खां बाद में जॾहिं कंध जो मसा कंदो आहे उन वक़्त में दुआ घुरी अथसि। सुणे अरबी साईं फरमायो इहा दुआ घुरदा कयो त अल्लाहुम्मा आतिक रुक़बती मिनन नार, रब मुंहिंजी गर्दन खे जहन्नम जी बाह खां आज़ाद कजा। अल्लाह जहन्नम जी बाह खां मुंहिंजी गर्दन खे आज़ाद कजा। उन खां बाद में जॾहिं सॼो पेर थो धोए मुंहिंजे सुणे रबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सॼे पेर धोइण जे वक़्त में दुआ घुरदा कयो चवंदा कयो त अल्लाहुम्मा सब्बित क़दमी अला सिरात यौम तज़िल्लुल अक़दाम। ओ अल्लाह क़यामत ॾींहुं पुलसरात ते मुंहिंजे पेर खे मज़बूत कजा। जंहिं ॾींहं में केतिरनि जा पेर तिरकी पवंदा, केतिरनि जा पेर टुकड़ा टुकड़ा वढिजी वेंदा, रब मुंहिंजे पेर खे क़यामत वारे ॾींहुं उन पुलसरात ते मज़बूत कजा। जॾहिं खबो पेर धोए मुंहिंजे सुणे रबी करीम साईं फरमायो आहे उन वक़्त में हीअ दुआ घुरे। ईअं दुआ घुरे त अल्लाहुम्मा जअलनी ज़ंबन मग़फ़ूरन वसाई मशकूरन व तिजारती लन तबूर। ओ मुंहिंजा अल्लाह मुंहिंजे गुनाह खे माफ़ फरमा जा। वसाई मशकूरा, रब मां महिनत कयां तो या क़बूल कजां। व तिजारती लन तबूरा, रब हाणे निमाज़ जो मां तोसां वापार कयां तो, रब इहो मुंहिंजो वापार बिना नफ़े जे न बणाइजां। रब इन वापार खे फ़ाइदे वारो बणाइजां। सुन अरबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमान था मन तवज़्ज़ा व अहसनल वज़ू, जे वज़ू कयो पर सो वज़ू कई ये दुआयूं भी पढ़ी। मुंहिंजो सो अरबी करीम साईं फरमातो निमाज़ पढ़ी करे निकिरंदो आहे, रब ऐलान कंदो आहे मलाको शादी ॾियो मानी खे गुनाहनि खां ईअं पाक कयो क अन्नहु वलदतु उम्मुहु अल यौम, गोया के अम्मा जे पेट खां अॼु ॼायो आहे मां रब सारे ज़िंदगी जा गुनाह जा माफ़ करे छॾिया। एॾी अल्लाह अदा निमाज़ पढ़ण में पंहिंजे ज़िक्र करण में अल्लाह वॾो मज़ो रखियो आहे, सवाब रखियो आहे। तॾहिं मालिक जो क़ुरान बि चए थो इबादुर रहमानिल लज़ीना यमशूना अलल अर्ज़ि हौना व इज़ा ख़ातबहुमुल जाहिलूना क़ालू सलामा। कुरान चए थो मुंहिंजा बाना उहे आहिनि ज़मीन ते आस्तगी सां हलंदा आहिनि, कोई मिलंदो तन जाल ॻाल्हाईंदो आहे त सलामती जा लफ़्ज़ चवंदा आहिनि, पर क़ुरान चए थो वल्लज़ीना यबीतून लिरब्बिहिम सुजदन व क़ियामा, दुनिया निरां कंदी आहे मुंहिंजा बाना राति जो थी करे मां रब जी बीठा इबादत कंदा आहिनि, मां रब खे बीठा रिझाईंदा आहिनि, मां रब उन्हनि खां राज़ी आहियां। अञा बि रब साईं जे बाननि जा निशान ॿुध। अतख़ुरा जो क़ुरान चए थो वल्लज़ीना यक़ूलून रब्बना स्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन्न अज़ाबहा कान गरामा। अल्लाह जा बाना दुआयूं घुरदा त अल्लाह असांखे जहन्नम जी बाह खां बचाए जा, छो त जहन्नम ॾुखे में ॾुखी शइ आहे। इन्नहा सात मुस्तक़र व मुक़ामा, इहा बुरी जाइ आहे, अल्लाह जहन्नम जी बाह खां पनाह ॾिजाए। ये अल्लाह जे बाननि जा निशान आहिनि। मां अर्ज़ कयुमि अॼो को मौज़ू आहे त अल्लाह साईं जा नेक बाना इहे आहिनि जेके इहे दुआयूं घुरदा आहिनि, इहे कम कंदा आहिनि, इहे निशान आहिनि। अॻिते रब जो क़ुरान चए थो ॿुध, फरमाए त मुंहिंजे बाननि जा निशान ॿुधो। वल्लज़ीना इज़ा अनफ़क़ू लम युस्रिफू व लम यक़्तुरू व कान बैन ज़ालिका क़वामा। मुंहिंजा बाना उहे आहिनि जेके हन ख़र्च कंदा आहिनि त इसराफ़ न कंदा आहिनि। अजायो ख़र्च करणु ॾुखे में ॾुखी शइ अथव, छो त क़ुरान पाक ईअं फरमायो आहे इन्नल मुबज़िरीन कानू इख़वान शयातीन, अजाए ख़र्च करण वारा शैतान जा भाइर आहिनि। अजाए ख़र्चनि खां बचा कयो, छो त अल्लाह जे बाननि जो निशान आहे अजायो ख़र्च कॾहिं बि न कंदा आहिनि। वलम यक़्तरू, बख़ीरी बि न कंदा आहिनि, न तंगी बि न कंदा आहिनि। वकान बैन ज़ालिका क़वामा, दरमियानी इख़्तियार कंदा आहिनि, यानी अल्लाह जेको ॾिनो अथनि जीअं जीअं करे
ख़र्च कंदा आहिनि, अजायो ख़र्च न कंदा आहिनि। इहे निशान अल्लाह साईं जे बाननि जा। अल्लाह खां दुआ आहे रब साईं सभी तव्हां असांखे इन पंहिंजे बानप जे सही हलण ते तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह साईं तव्हां असांखे शैतान जी ही ग़ुलामी खां बचाए। अल्लाह साईं पंहिंजे इबादत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। जेको तव्हां असां वेठासीं अल्लाह साईं इहो असांजो वेहण क़बूल मंज़ूर फरमाए। वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। रब्बना ज़लमना अनफुसना व इन लम तग़फिर लना व तरहमना लनकुनन्न मिनल ख़ासिरीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। सल्लल्लाहु अलैहि अजमईन। M-Can Production. ईसा कहे करायो, ईसा कहे करायो, फ़िरौन जे झोलीअ में मूसा कहन पायो, ज़मीन जे तख़्ते ते नबी कह घुराया। सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीन कह बनाया। और सो अल्लाह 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 और सिज चंद्र तारा कया कहे रोशन दिन वट कपहा ऐ दिन रमज़रो गलो। और सिज चंद्र तारा कया कहे रोशन दिन वट कपहा ऐ दिन रमज़रो गलो। सभिनी खे सरचाए ॾिसे की न ॾोहने, सभिनी खे सरचाए